नेपाल च्यानलले ज्याजो ठुगु वाले सोयाजना दिपि सकल सोकुमी भाजु मेजु पिन्द दुनुगुलन छे जोजलपा नापा लस्कु सेना जना जी सुशील साई प्रत्येक शनिबार भनिसिया 8 बजे वइगु ठुगु ज्याजो सजिमस वंगु वाले थिति थासे जोगु थिति गतिविधि यात रिपोर्ट रुपे छिकपिन गुन्याने न्यबया जना गुख थथिए थौए ठुगु ज्याजो स ठुगु वाले थिति थासे जोगु थिति गतिविधि रिपोर्ट जना वइगु दो दक्षिबे नापा हाइलाइट्स बाघ भैरव जात्रा चौजा ढागहन बुंगे 9 बाजा प्रस्तुति उपाकल साया नापा मत्याया गणेश पूजा देयंकन भगवान श्री कृष्ण या बुदी चौजा ढागहन वंगु भाद्र 1 गते बाघ भैरव जात्रा चौजा ढागहन हरेक वर्ष थे थो वर्ष न भदौ 1 गते खुनु बाघ भैरव आज या विधिवत रूपमा पूजा आज आएछे ठुगु जात्रा न्यागु ख थोय विषय छगु रिपोर्ट हरेक थ्याय छगु बिस्क महत्व दे ऐतिहासिक नगर किफु न छगु बिस्क कथाया महत्व जागु पुलांगु नेवा बस्ती ख थनचंगु बाघ भैरव न छगु महत्व जाम देख पुलांगु देग मध्य छगु देग ख बाघ भैरव देग धुया रूप धारण याना चंगु जुया बाघ भैरव ना जुगु ख दैगु टाफुदु वसपोलिया त छिन्यवा देश आजु देव न त्यागु याना वया चनगुदु वसपोलिया मूर्ति चा निर्माण याना तगु ख चा निर्माण याना तगु जुया मौसम्य प्रभाव ठुगु मूर्ति विस्तार सेनावंगु जुया ठुकिया त प्रत्येक निद निसे सुई दया दुने हिगेगु याना वया चंगुदु ठुजा नेवा बौद्ध मार्गी मध्य बजाचार्य तेस याना वया चंगुदु ठुगु देगया लिक्क मेमेगु देयगु मूर्ति गणेश बाराही कुमारी ब्रह्मायनी थे तिथि देयगु मूर्ति पलिस्ता याना तगुदु ठुकिया विषयले छगु न्यायपिस चंगु किम्बदन्ती न दुगु ज्याजुन किम्बदन्ती कथा छनु फैचवा त फैचा छ्वेगु छोले चायगु ठुइन देका चंगु जुल अले ठुया मे देकेगु निति सीमाया ह मा वना चंगु इले व चायाम धु फैचा दक्को हे नयाबिल अले ठोख फैचवा न शिवबले व उठुया त छंगु मुटु याबले थति हे चाला चनेमा व छंगु मुटु गबले न मे मदे माटका शराब बेगु ख दैगु जनविश्वास दु वंगु भाद्र 1 गते बाघ भैरव जात्रा चौजा ढाकहन हरेक वर्ष थे थो वर्ष न भदौ 1 गते खुनु ठुगु जात्रा बाघ भैरव आजुया विधिवत रूपमा पूजा आज यासे ठुगु जात्रा न्यागु ख देगले चोम देया त देगले कोसं चोंगु बुंगा चायंका देय र स्नान याका नापा चोंगु ग्वाखु चाय बिजाका विधिवत पूजा यासे जात्रा न्यागु ख ठुगु जात्रा थिथि बाजा खल तेस बाजा गाजा ठेका ठुकिया त अझ झझ ट्याकी उगु ख तासा छु इ लिपा आजु या त खते बिजाका बाजा गाजा थाना दे परिक्रमा यागु चलन वंगु आइतबार ठुगुसी मत्याया पाका गुतवा अतिथैगु हौगतवाल बुंगे 9 बाजाया प्रस्तुति नेबेगु ज्याजो यात उगु ज्याजुले मेमेगु थिथि त्वालन बति कया दिगु क उ दिङफुनु बुंगे 9 बाजा नापनाप मेमेगु सहायक बाजा झझ ढागु ठोल छगु रिपोर्ट भाद्र कृष्ण पञ्चमी खुनु येले निगु सांस्कृतिक ज्याजो ताला त छगु येलया नरसिंह यात्रा अतिथैगु उपाकल साया ज्याजो जुलरासा मेगु येलया हे मत्याया गणेश पूजा नरसिंह यात्रा तिथि कथा हनिगु खरासा गणेश यात्रा भाद्र कृष्ण द्वादशी खुनु मत्या सिडगु पेनु लिपा हनिगु छगु महत्व जागु सांस्कृतिक ज्याजो ख मत्याया गणेश पूजा वावया छु भजा प्रभावित जुल बुबाहा गाबाहा नापनाप मेमेगु थिथि थासे परिक्रमा यासे वगु लस्कर येले मंगले तक वगु ख हाकु पटासी नापनाप थिथि परम्परागत पहिरन थिथि बाजा गाजा लस्कर भजन खल तेस उगु ज्याजो या त अझ चंच त्यागा दिगु ख मत्या अपायना बौद्ध धर्मावलम्बी पिन्स मतच्याका बाहा बही चैते स्तूपे परिक्रमा याइगु पर्व ख ठुकी हिन्दू तेसन आपल बोटिकागु खनेदु ठुकी या पेनु लिपा विसर्जन कथा ठुगु पूजा हनिगु चलन्दु ज्याजुले आरासा दिपाई जुदिमुदु तो बजागगु दिपा लिपा हाकन ल्यन्दनिगु थिथि गतिविधि रिपोर्ट छिकपिनिगु न्यानि न्यबेगु हेजु आरासा पल्क ब्रेक तो बचा हाकगु दिपा लिपा हाक्न छकल लस्कु सेना जना ज्याजो थौया ठुगु ज्याजो सजिमिस ठुगु वाले थिथि थासे जोगु थिथि गतिविधि यात रिपोर्ट रुपे छिकपिनिगु न्यानि न्यबया चनगु ख थोय चले ठुसी भाद्र कृष्ण पञ्चमी खुनु येले निगु सांस्कृतिक ज्याजो ताला त
छगु यलया नरसिंह यात्रा अतिरगु उपाकल साया ज्याजो जुलत आसा मेगु यलया हे मत्याया गणेश पूजा ठोय विषय त कया छगु रिपोर्ट तयार नगुदु सोयादिस नेवातेगु परम्परागत संगीत या बिस्कौ कथाया महत्व दु झिनेवा त संगीत खेलेन तस्क तमी झिगु परम्परागत संगीत मौसम पत्तिका हे अलग अलग धुन झि फुर्खा तेस निर्माण याना तागुदु अझ उलिजको मजुसे थिथि बाजा गाजा थ्यागु व देकेगु नीति झिनेवा त न्यनिला थिथि बाजा मध्ये न 9 बाजा यागु छगु बिस्क कथाया महत्व दु 9 बाजा थ्याबले नायखी था कोट पछिमा धन्चा धिमे ढोलक कोजाखी व नगरा याना कुंगु छेंगुया बाजा या त थिकिफै विशेष जात्रा पर्वे ठुगु बाजा त ठ्यागु याना वया चुंगुदु 9 बाजा गुंगु मु बाजा यागु संयोजन ख गुके मेमेगु बाजा गतेकी म्वाली पुंगा बैचा सिच्चा भुस्या छुस्या व ताया त 9 बाजा सहयोगी बाजा कथा नालातागु खनिदु ठे कारण याना 9 बाजा या त था बाजा धातु बाजा व फे बाजा याना सुंगु भागे वर्गीकरण याना तागुदु वंगु आइतबार ठुकुसी मत्याया पाकागु ट्वाल अतितैगु हौग ट्वाल बुंगे 9 बाजाया प्रस्तुति न्यवेगु ज्याजो या त उगु ज्याजोले मेमेगु थिथि ट्वाल न बोतिकया दिगु ख उगु दि खुनु बुंगे 9 बाजा नापनाप मेमेगु सहायक बाजा चहजा ढागु थल वंगु 6 गते भाद्र कृष्ण अष्टमी खुनु देयंगन भगवान श्री कृष्ण या जन्मदिन सकल हिन्दू भक्तजन पिन्छ चहजा ढागु हन भाद्र कृष्ण अष्टमी खुनु चाने वस्पल्य जन्म जुगु खदेगु जन विश्वास दु ठुगु दिया त हिन्दू तेस आपला महत्व बिया स्वेगु याना वया छंगु ठुगु दि खुनु देयंग नया कृष्ण बेगले भक्तजन पिनिगु तडंगु पिर जमजुल ठे विषय त कया छगु रिपोर्ट तयार नगु सोयादिस वंगु 6 गते भाद्र कृष्ण अष्टमी खुनु देयंग न भगवान श्री कृष्ण या जन्मदिन सकल हिन्दू भक्तजन पिन्छ चहजा ढाक हन भाद्र कृष्ण अष्टमी खुनु चाने वस्पल्य जन्म जुगु खदैगु जन विश्वास दु ठुगु दि या त हिन्दू तेस आफ्ना महत्व बिया स्वेगु या नावया चंगुदु ठुगु दि खुनु देयंग नया कृष्ण देगले भक्तजन पिनिगु तडंगु पीर जम्माजी अझ यले या ल्याकुइला ब्याग्न कथा चंजाताए कृष्ण जन्माष्टमी या छनु न्यवा निसे हे चहल पहल जी भक्तजन त छनु न्यहे चाने निसे मिहाला प्याखाउला भगवान श्री कृष्ण या जन्मोत्सव चहजा ढाक हनिगु यानावया जुंगु दुधासा ठुकुसिन चहजा ढाक हन यले ल्याकुइ छनु न्यवा चाने निसे भगवान श्री कृष्ण या दर्शन यागु नीति चच्छी जागाराम चोनेगु यानावया जुंगु दुधासा ठुगु दि खुनु श्रद्धालु भक्तजन पि अप्सन चोनेगु याइ ठुलिजको मजुसे कृष्ण जन्माष्टमी या कने खुनु यले कृष्ण देवदुगु थिथि थासे भक्तजन पिनिगु लस्कर बाजा गाजा लिसे परिक्रमा न यात स्वाहे दिल ठुगु वाले थिथि थासे जोगु थिथि गतिविधि रिपोर्ट सुगुमे भाजुमे जुपि छिकपिनिगु थासे ट्वाले न छुन कथाया ज्याजो त जुइ ठुंकुगु व जुइतेंगु दस जिमता स्वापु तयारिस आरास ज्याजो हिना पचातेंगु मेगु वाले मेमेगु थिथि गतिविधि रिपोर्ट जोना छिकपिनिगु न्यने वेगु हेजु तासे जिसुसिल साइन थौया ठुगु ज्याजो स बायावनिगु जम फना जोना नेपाल च्यानल निरन्तर सोया जोना दिस शुभया